तो बहुत दिन के बाद अब अक्षय कुमार के मूवी के लेके एगो नया अपडेट आइल बा, जेकरा में हमनी के वेलकम 3 मूवी के बारे में कुछ न्यूज पता चलल बाटे। तो बहुत समय से वेलकम 3 मूवी के शूट जो रहे उ रुकल रहे। अब फिलहाल ई मूवी के बहुत जल्द शूटिंग स्टार्ट होखे वाला बा। ऐसन बतावल जाता कि मूवी के शूटिंग अगला महीना यानी कि नवंबर महीना से शूटिंग स्टार्ट होगी, जौन की ऑलमोस्ट 15 दिन के शूट ई मूवी के होखे वाला बाटे। और ई मूवी के रिलीज डेट के बारे में भी बतावल गइल बा, जौन की शायद जून जुलाई में 2026 के जून जुलाई में ई मूवी के रिलीज डेट फाइनल हो सकेला। और एकरा से पहले उनकर भूत बंगला मूवी आई, ओकरा बाद ही उ वाला वेलकम 3 मूवी रिलीज होखी, जेकरा में बहुत सारा स्टार कास्ट बरन, आधा बॉलीवुड उ मूवी में बाटे। बाकी इस साल तो अक्षय कुमार के बहुत अच्छा खासा मूवी परफॉर्म कैले बाड़ी सा थिएटर में, और उम्मीद बाटे कि अगला साल भी अक्षय कुमार के ऐसे बढ़िया मूवी थिएटर में देखे के मिली। बाकी वेलकम 3 मूवी के केकरा केकरा इंतजार बाटे उ कमेंट बॉक्स में जरूर लिखिए लो। और ऐसे इंफॉर्मेशन वाला न्यूज देखे खातिर हमार चैनल RS फिल्मिक के सब्सक्राइब कर लिया लोग। मिला तानी नेक्स्ट वीडियो में।